नमस्कार प्रणाम दोस्तों सभी लोग के गोड़ छुके गोड़ लागतानी त रउआ सभे कैसन बानी। आशा करतानी कि कहीं भी होखबलो स्वस्थ होखबलो मस्त होखबलो अपना काम में व्यस्त होखबलो। आज हम बाल धो के और पहन लेले बानी पियरी साड़ी। काहे से कि आज हमरा जाए के बाटे मायके में त सोचनी है कि नहा धोआ के और हल्का से मेकअप कर लेतानी। और रउआ सभे जानते बानी कि शादी ब्याह में जाए खातिर तो कुछ ना कुछ मेकअप करही के पड़ेला, एंगा के थोड़िए ना पहुँचे। त हल्का सा हम मेकअप कर रहल बानी, रउआ सभे देख सकत हइन लोग की। और गाड़ी आके हमरा द्वार पर लाग भी गइल बाटे, सुबेरे से गाड़ी लागल बाटे, लेकिन हम गाड़ी रउआ सबसे नइखी देखावत कि ओने ओने का और गाड़ी लागल बा, मतलब दूर लागल बा। हम बाहर निकल के गाड़ी कैसे देखाई, हम तो तैयारी होखे में लागल बानी। त ई केस वगैरह हटे लइकन के रखले बड़ा सा, तब तक ले हम सेंदूर लगा लेतानी, ठीक ना। तब बाल वगैरह सहिहार लेतानी हम अच्छा से मेकअप वेकअप करके। ज़्यादा मेकअप नहीं करब, हल्का से मेकअप करब, काहे से कि शादी ब्याह में जाए के बाटे। तो बहुत पहुनी पसारी जुटल बा इन लोग शादी ब्याह में। हम जैसे पहुँचब वैसे रउआ सबके देखाएब। और एमे देखी लो मैगी रखल बाटे, ये हमार लइका बहुत ज़्यादा मैगी खाले सन। तक गाड़ी के पास अब हम चलतानी, रउआ सभे देखी लो जरूर। हम गाड़ी में बैठ गईनी और देखी लो ने ये हमार बिटिया रानी बाड़ी। और ये बाटे जगतौली के नज़ारा हटे। और ये दूगो पहुनी दोनों बहन बैठल बानी लो, तो इहो जगतौली के हैं लो। और वो गाड़ी ड्राइवर बानी, वो हमरे सखी के भाई भी हैं, सखी के भाई हैं। तो अपन खुद के गाड़ी बाटे, तो बुलावे खातिर लेके आइल बानी लो। तो हमके बहुत अच्छा लागल। हम तो कहीं कि कहीं किराया भाड़ा पर लेके आइल बानी लो, लेकिन किराया भाड़ा पर ही गाड़ी नहीं खे आई, ये घर के गाड़ी हटे, ठीक ना। तो हमने के अब निकल पड़नी जा, अब आ गनी जा अपने गांव के नज़दीकी जौन बाजार पड़ेला वहाँ मिठाई खरीदे खातिर। तो हम मिठाई खरीदे खातिर हम आ गइल बानी। रसगुल्ला खरीदे के बा, काहे से कि शादी ब्याह में जाइल जाला त खाली हाथे ना जाइल जाला, कुछ ना कुछ जरूर लेके जाइल जाला। तो हम आ गइल बानी खरीदे खातिर। रउआ सभे देख सकते इन लोग बहुत सारा मिठाई बाटे। और हम घर पहुँचते ही देखनी कि माहौल जोर जोर शोर से चल रहल बाटे। और देखी लो लड़की कितना नाच कर रहल बानी लो, बहुत अच्छा लागत बाटे ई नाच देख के। आज के माहौल तो कुछ और बाटे। तो रउआ सभी देख सकत इन लोग कि कितना अच्छा ई लड़की सब मिल के डांस कर रहल बानी लोग। इहे तो बाटे शादी ब्याह में देखे के मिलेला और बहुत मस्ती करे के मिलेला टे। तो रउआ सभी देख सकत इन लोग नाच कितना सुंदर बाटे, और छोटी छोटी लड़की भी नाचता लो, ठीक ना। तो अब हो गइल बाटे रात। तो रउआ सभी देखी लो खाना की तैयारी भी हो रहल बा, जोर शोर से खाना के तैयारी हो रहल बाटे, बहुत जोरदार। रउआ सभी देख सकत इन लोग कि खुला में हमनी के खाना बनत बाटे। और मिट्टी ईटा जोड़ के बनता, ईटा पे खाना बनता, काहे से कि पहुनी पसारी बहुत ज़्यादा हो गइल बड़ी, त खाना बनावल भी जरूरी बाटे। त एमे शामिल बड़ी हमार बहिन बड़ी, बुआ बड़ी और मौसी बड़ी, सभी लोग मिल के खाना बनावत इन लोग। उ हमार भाई बड़न। तो रउआ सभी देख सकत इन लोग कि हमनी के अपने घोठा पे बानी जा। और ये खेत खलिहान के नज़ारा है। ई मौसी है, ई खड़ा बड़ी बुआ है, आई बहिन मौसी के बेटी है। रउआ सभी देख सकत इन लोग। और यही पलानी में खाना बनताटे। रउआ सबके अंदर ले आके देखावत तनी कि देखी लो ओने गैस रखल बा, सिलेंडर रखल बा, और बहुत एने ज्यादा अनाज लोग के पानी रखल जुटान भइल बाटे। बा, रउआ सभे तो देख रउआ सकत सबके हइन सब लोग। और नज़ारा सबसे दिखावते पहिले बताई हुए लो हल्दी हमारी भी साड़ी चढ़े लागल। कैसन रउआ लागत सभी बाटे, देखी हमार लो लुक कैसन लागता, काहे से कमेंट कि बॉक्स हल्दी में जरूर बताएब जल्दी लोग। जल्दी तो चढ़ता ई ऐसे सब ना। देखी लो ई रंत कि हमार तिलक हटे बरात एक ओइजा, ही दिन बाटे, हमरे तिलक घर वहाँ के चढ़ी, रंत तिलक हटे। एजा ना चढ़ी। रउआ सभी देख जल्दी सकत बारात हइन लोग। निकाले के बाटे। तो और बारात निकल रउआ गइल सभे बाटे, ई देखी लो दुल्हा के बारात भी गाड़ी निकल हटे। गइल। तो और अब देखी लो कितना बहुत माई कुछ बहनी रउआ सबके जुड़ल देखे बानी के लो मिली। शादी ब्याह में। तो ये सब बहुत अच्छा लागेला टे जब बारात निकलेला ना। तो नाच आ डांस करे में तो बहुत अच्छा लागेला। और हमरा गांव के लड़की बहुत अच्छा डांस करने लो। रउआ सभी देख सकत हइन लोग कि कितना जोर शोर से डांस हो रहल बाटे, बहुत अच्छा लागत बाटे, बहुत अच्छा। रउआ सभी देख सकत हइन लोग। इहे त मिलेला शादी ब्याह में, नाच डांस करे के और खुल के डांस करे के मिलेला। तो रउआ सभी देख सकत हइन लोग कितना माहौल अच्छा बाटे, कितना लोग बा हमरे गांव में। इहे हटे हमरे गांव के नज़ारा। और हमरे गांव के लड़कियां सब हैं लोग, कितना प्यारी प्यारी लड़की बा लोग। रउआ सभी देख सकत हइन लोग। और डांस भी कितना प्यारा बाटे। रउआ सभी खुद देख के बताइन लोग कमेंट बॉक्स में कि डांस कैसन लागल, ठीक ना। तो रउआ सभी देखी लो इहे हटे गांव के नज़ारा। और बारात भी निकल गइल, रउआ सभी देखते बानी लो। और आगे बहुत लोग बाटे, पीछे लोग नहीं थे, जे भी बा से भी आगे बानी लो। और दूल्हा की गाड़ी बाटे और बारात अब निकल गइल।
अब कनिया ओने से आई हैं तौनो हम रउआ सबके देखाएब। ठीक ना। त कनिया बियाहे आई हैं काहे से कि तिलक बरात ओही जी बाटे, तिलक ओही जी चढ़ी, बरात ओही जी चढ़ी। और देखी लो है ना घाटा भी घेरले बाटे, बारिश भी आवे के संभावना बाटे, रउआ सभे देख सकताइन लो। त देखी लो कनिया भी आ गईली। और रात के बियाह तो बहुत मुश्किल से भइल बा काहे से कि आंधी तूफान बहुत ज्यादा आ गए रहे कि सब तमु समियाना भी उड़ गए रहुआ। तभी सारा बियाह भहुआ। और देखी लो दुल्हन आ गईली, यानी दुल्हा राजा आगे आगे चलता रहे, पीछे से दुल्हनिया बाड़ी। और भगवान ये जोड़ी के सही सलामत रखस, जन्मों जन्म तक, सातों जन्म तक ये जोड़ी के भगवान बनौले रहस। हम यही भगवान से दुआ करब। और रउआ सभे देखी लो और कमेंट में बताई लो, रउआ सभे आशीर्वाद दिलो हमरे भाई खातिर और दुल्हन खातिर। रउआ सभे आशीर्वाद दिलो कि इनके सदा सुहागन रहस और जन्मों जन्म तक के लोग के जोड़ी बनल रहे। और देखी लो कितना पैसा के माला पड़ल बाटे दुल्हा के गला में। और बहुत अच्छा लागत बाटे। तो रउआ सभे लास्ट तक वीडियो में बने रहे लो। अब हम वीडियो बंद करम काहे से कि वीडियो लंबा हो जाई तो रउआ सभे देखब ना। तो देखी लो हाथ में दही ले ले बड़न। इहे त गांव के परंपरा हटे। शादी बियाह में जब दुल्हा उतरे लालो तो खाली हाथे ना उतरे लालो, हाथ में भरुका में मिट्टी के बर्तन में दही जमेला, धर्म दही बोलेला। तो उ धर्म दही लेके दूल्हे राजा उतर चुकल बड़े। अब वीडियो बंद करतनी, तब तक लिए बाय बाय।